रै न्यू बोल्या के कर्मों के अनुसार मनुष्य नै अरे यो दुख सुख सहना चाहिए। और यो समय बड़ा बलवान, समय तै डर के रहना चाहिए रे। ओ, समय बड़ा बलवान, समय तै डर के रहना चाहिए। के अनुसार मनुष्य नै अरे दुख सुख सहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। अरे समय बड़ा बलवान, समय तै बच के रहना चाहिए। ये कहा कि आदमी को कर्मों के अनुसार मनुष्य नै दुख सुख सहना चाहिए। अरे यो समय बड़ा बलवान, समय तै तो डर के रहना चाहिए। पहली कड़ी के माध्यम से एक ऐसे राजा का जिक्र करा। सतयुग में एक ऐसे राजा हुए जिन्होंने कभी भी अपनी जिंदगी में झूठ का सहारा नहीं लिया, लेकिन समय की ठोकर खानी पड़ी। पहली कड़ी में राजा हरिश्चंद्र का जिक्र करा, सुनिए क्या लिखा। फिर एक समय पे त्रिशंकु का बेटा राज करे था। फिर प्रजा माने लाज भूप की, सिर पे चवर डुरे था। फिर सत्यवादी की मिली उपाधि, अधर्म से घणा डरे था। पर फिर भी समय बाज ना आया, भंगी घर नीर भरे था रे। फिर भी समय बाज ना आया, भंगी घर नीर भरे था। यो तो सब तरियां ते ठाडा सै। ओ ये सब तरियां ते ठाडा सै। ठाडे तै ना फैणा चाहिए। समय बड़ा बलवान, समय ते बच के रहना चाहिए रे। समय बड़ा बलवान, समय ते रहना चाहिए। पहली कड़ी में जिक्र करया राजा हरिश्चंद्र का, दूसरी कड़ी में जिक्र करया उन पांडवां का। उन पांडवों को अपनी अपनी कला पर भी गुरूर हुआ था। युधिष्ठिर ये कहते कि मेरे से बड़ा कोई धर्मात्मा इस धरती पर नहीं है। अर्जुन ये कहता कि मेरे से बड़ा कोई धनुर्धारी नहीं है। भीम न्यू कह मेरे तै बड़ा कोई गदाधारी नहीं। सबने अपनी अपनी कला पर गुरूर है, लेकिन समय की जब ठोकर लागी, किस प्रकार से रे रे माटी हुई थी, सुनिए दूसरी कड़ी में। वे पांडु धरती तोल्या करते, पांडु धरती तोल्या करते। सारे के धूम मचा दी। फिर उनकी पाटी जाण समय ने उलटी डोर खिंचा दी रे। उनकी पाटी जाण समय ने उलटी डोर खिंचा दी। फिर महाभारत का युद्ध करया, गीता की नीम जचा दी। उनकी गदा कूण में, गदा कूण में धरी रही, जब नंगी बहू नचा दी रे। गदा कूण में धरी रही, जब नंगी बहू नचा दी। ये ऋषि मुनि गए मान समय को। ओ ऋषि मुनि गए मान समय को। मन्नै तुझको भी नैना चाहिए, समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए रे। समय बड़ा बलवान, समय से डर के रहना चाहिए। ओ, आ, ओ ला ला ला। ये बात बहुत अच्छी है। सुनिए, नंबर 3 में क्या कहा। आइए। जब बड़े बड़े गए म्हान, समय को बता तेरी के पोटी सै। जिका काल कुएं में लटके था, उनकी भी घेटी घोटी सै। काल कुएं में लटके था, उनकी भी घेटी घोटी सै। अरे लिख के धर गे लेख समय की, लात जिन्ने ओटी सै। यो लेख देख के पता चले, यो समय नहीं छोटी सै रे। ओ, लेख देख के पता चले, यो समय नहीं खोटी सै। जब बड़े बड़े गए हार समय ते। ओ बड़े बड़े गए हार समय ते। मन्ने तुझको भी नैना चाहिए। समय बड़ा बलवान, समय ते डर के ही रहना चाहिए रे। समय बड़ा बलवान, समय ते डर के रहना चाहिए। रे ला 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 ला। ओ हो। ये बात। बोलेंगे। ये रागनी की तीन कली आपके बीच में रखी, अगर समझ में आ रही, आप सुन रहे हो तो एक बार ताली बजाकर आशीर्वाद दे दे। धन्यवाद। आइए, प्रोग्राम की अभी तो शुरुआत है, आपको वो तो आप चाहेंगे वैसा प्रोग्राम आपको दिखाया जाएगा, आपका फरमाइशी कार्यक्रम रहेगा। इस समय की धार्मिक रागनी आपके बीच में सुना रहा हूँ। अंतिम कड़ी में रागनी का तोड़ भी करे और नू बताया कि भाई जिंदगी में अच्छे कर्म किया करो, क्योंकि समय तै बड़वान कुछ चीज है भी नहीं। अंतिम कड़ी में नू निचोड़ करा, एक दिन सबका जोड़ा बिछड़ेगा, तो अच्छे कर्म करया करो, समय के साथ चल्या करो। क्या लिखा, सुनिए। ये बहुत अच्छे। और हमारे बड़े भाई लीलाधर जी गिगलाना से, अच्छा, दूसरे भाई, इन दोनों ने 100 रुपए का मान सम्मान किया, इनका बार बार धन्यवाद। आइए, अंतिम कड़ी में क्या लिखा, सुनिए। अरे एक समय धर ताज शीश पे, एक दिसोटा हो सै। एक समय पे प्यारा बिछुड़े, जिका महरम लोटा हो सै। अरे एक समय पे कुणबा बिछुड़े, बंध्या भरोटा हो सै। श्री देवी दत्त यो जगत भला, पर आपा ही खोटा हो सै रे। ओ देवी दत्त यो जगत भला, पर आपा खोटा हो सै। फिर आजकाल का इसा बखत भाई, आजकाल का इसा बखत भाई, किसे ते कुछ ना कहना चाहिए। समय बड़ा बलवान, समय ते डर के ही रहना चाहिए रे। अरे समय बड़ा बलवान, समय से फिर डर के रहना चाहिए।